Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. State toppers for NEET and JEE Main 2024, both produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12 and repeaters medical batch for NEET 2025. We have study centers at Margao, Vasco and Porvorim. Joint Sarkar under the leadership of Honorable Chief Minister Dr. Sawant आणि पयर डिक्लेअर केला ते भशेन कायद्यात दुरुस्ती करतले अशें म्हणून सांगला म्हणजे कोड ऑफ कम्युनिटात जावन सेक्शन आर्टिकल 31A इंट्रोड्यूस करून the government intends to bring this piece of law whereby land granted under the code of comunidades, plot granted under the code of comunidades for a particular purpose will not be permitted or will be prohibited from being used for the purpose other than what it was allotted for. Correct? ह्या विषयाचेर ऑनरेबल चीफ मिनिस्टर हांवें सांगला की आमी अमेंडमेंट हाडून सरकार अमेंडमेंट हाडून कायद्यात दुरुस्ती करतले. आता ही दुरुस्ती कोड ऑफ कम्युनिटाचे जे बॉडी ऑफ लॉ आसा त्या बॉडी ऑफ लॉ प्रोटेक्ट करपाक विथ द इंटेंशन एज कंटेन्ड इन द कोड की जो प्लॉट अलॉट जाता एका पर्टिक्युलर पर्पजाक तो दुसऱ्या पर्पजाक यूज ना करचो म्हणून हो जो ऑब्जेक्टिव्ह आसा तो प्रोटेक्ट करपा खातीर एज फार एज जे एक्टिविस्ट आसा हांवें हाज्या पयलीं सांगला परत सांगता आनी लेट इट बी व्हेरी कॅटेगोरिकल जे जेन्युइन एक्टिविस्ट आसा विथ जेन्युइन इश्यूज वी आर ऑलवेज ओपन टू लिसन टू देम. पण आज खुबशे जाण एक्सटॉर्शनिस्ट जाल्ले आसा कारण आज तुम्ही पळया ते एज्युकेशनाच्या विशयाचेर एक्सपर्ट आसा, आर्किटेक्चरच्या विशयाचेर एक्सपर्ट आसा, लँडाचेर वॉटराचेर. सो आज तांकां खंयच्याच विशयाचेर लिमीट ना. तुम्ही मुद्दम पळया हांव जर सांगता 90% ऑफ द एक्टिविस्ट हे प्रत्येक विशयाचे एक्सपर्ट जाल्या. त्यामुळे जेन्युइन एक्टिविजम जर कोणाक करपाचो आसा देअर व्ह्यूज आणि विल बी ऑलवेज बी हर्ड बाय द पार्टी ऑर द गव्हर्नमेंट.